ਹੁਣ ਆਪਾਂ ਨੇ ਇਹਦੇ ਬੱਟ ਜੁਆਇੰਟ ਲਾਣਾ। ਆਪਾਂ ਚੌਕ ਦਾ ਨਿਸ਼ਾਨ ਲਾ ਲੈਣੇ ਵੀ ਜਿਹੜੀ ਲਾਈਨ ਆ ਬਿਲਕੁਲ ਆਪਣੀ ਸਹੀ ਲੱਗੇ ਤੇ ਇੰਨੀ ਸਲੋ ਲਾਣੀ है जे ਆਪਾਂ ਨੇ ਵੈਲਡਿੰਗ ਕਰਨੀ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਕਰ ਤੇ ਜਿਹੜਾ ਗੈਪ ਹੈ ਜਿੰਨਾ ਉਹਦਾ ਡਾਇਆ ਉਨਾ ਹੀ ਗੈਪ ਰੱਖੋ। ਆਪਾਂ ਸਟਾਰਟ ਕਰਨ ਲੱਗੇ इस तरह वैल्डिंग कर देनी। हूँ जो ठंडी होगी ये उत्ते फ्लक्स आ जाएगा तो दूसरी साइड से इसी तरह दूसरी साइड से अपन कर दें। इस तरह वेल्डिंग कर रहा हूँ। स्टॉप। चलो नैक्सट ऑपरेशन है चिपिंग। ये उत्ते जो फ्लक्स लाना लाइट वेट देना इदा हो ये वायर बॉक्स के नाल अच्छी तरह साफ कर देना। ये अपनी जॉब बन के तैयार हो गई। इन्हों कहते बट जॉइंट।